बिनिया के राम राम अउ जय जोहार संगवारी हो। आप मन कैसे हो? उम्मीद करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया हो अउ आप मन के ये नया साल ह बहुत अच्छा अच्छा जावत होही। तो संगवारी हो, अभी घाम निकले हेवय, त मेहा सोन परी ला धूप दिखावत हवा, घाम दिखावत हवा। अब इति ना मीठी ना पूरा मोर ना पैर ला ना कोकोम डरे हे। मीठी जलन है ना, पूरा मोर गोड़ के धज्जी उड़ा दे, पूरा वहा दे चढ़ चढ़ के पूरा ककोम डरिस हे लड़की यहाँ। पूरा कुकुमा गे मोर गोड़ ह गो। अब वहा दे बुई बुई करत हे। भगे बेटा। मीठी, एती देख तो। देख मीठी एती ले। देख मीठी, देख रे, देख रे, देख रे। मीठी तोला बोलथे किथे, लेकिन ते नहीं बोलस ना मीठी। चिल्लाथस बस। नहीं बोलस ना मीठी। गंदी बच्ची है मीठी। संगवारी हो, पूरा ना मोर गोड़ ला कुकम डरे हे दे चढ़ चढ़ के। अउ एती बर एती कपड़ा मन ला खाथे। हत रे टुरी, भगे मेले। ये पूरा ना दवाई पानी सब शैम्पू उम्पू रखा है ना, एकरे मन ऊपर एकर बानी हेबे चाबे बर। जब गेल दे हाँ ऑलरेडी एक ठो डब्बा ल खेले बर, तब भी चला चाबना है। और देखो ये तेल के डब्बा ना कैसे चाब दे हे दे। ये टुरी के मारे कहीं अच्छा नहीं बाचा। और ये डब्बा ल तोरे पर तुले हे। भगे मन ले। वो दे बाबा आवत बनी कर। बाबा आथे, बिलई, बिलई आही। अरे बिलई, म्याऊ। गन्नू कहाँ बेटू? गन्नू कहाँ बेटी? गन्नू हरे। गन्नू कहाँ तोर दोस्त ह? अरे गन्नू, गन्नू। आ, गन्नू, मिठुल चाबे आ। आ गन्नू, अरे, अरे, अरे। अरे, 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 अरे। मिठी सबसे अच्छा थे कैमरा में। बेटी के मोजा ल काटत हे टुरी। भगे में ले। चल भाग, चल भाग। चला, एमे आ। ये दिए, चाबे बूता करथे। आ, आ ना वो। मार पड़ही तोला। भगे में ले। मीटू। ए, भाग। संगवारी हो, आज ना मोर बेटी के वैक्सीनेशन हरे, डे हरे, वैक्सीनेशन डे, वैक्सीन लगही। तो अभी हमन ह वैक्सीन लगवाए ल जात हन। ई जगह उप स्वास्थ्य केंद्र, मतलब ये दे हमर घर अउ ये दे उप स्वास्थ्य केंद्र। तो जात हन, इहे लग जही खाता। तो चलो वहीं जाके मिलते हैं, ब्लॉग में बने रहो। चलो पहुंच गए। 2 कदम के रास्ता नहीं, 2 कदम नहीं का, 30 कदम के रास्ता है। ये दे आगे। हाँ, वो लगे चालू हो गए। ओ हेमा के तको बच्चा हेबे। हेमा अउ मोर डिलीवरी एक के दिन होए। मोर पहली होइसे, ओकर बाद शाम के कर। ये अभी 1.5 महीना के होए हे। 1.5 महीना के, पीही तो होता जीरो से ही मन। 1.5 महीना, 3-4 दिन एक्स्ट्रा। ए दे। कैसा रहिथे? ये ले कुछ नहीं लगिस का? अभी 1.5, अरे, एकरो हा सेम। कड़वा दवाई पिला दी बेटू, कड़वा दवाई पिला दी, है ना? सेम है, दोनों के एके दिन आए चाची, पापड़ था। दो, दो। कस्सा थोड़ी ना है। हॉस्पिटल के पहला एक्सपीरियंस, अतका झन के साथ। देला बढ़ा दे। ये दो उलगा थे। धीरे धीरे रुक, थोड़ा रुक जा, तहन पियन दे, तब कर। मीठा तो है बेटू, नहीं है मीठा, कड़वा है। हैं? पूरा छेछर वेछर कर दी। बड़ झन हे, मैं कम झन होही खात रहे हूँ, जल्दी हो जाही के। मतलब कि 1.5 महीना, मतलब कि लइका बड़ झन हे नहीं? 1.5 से 3 लगत काटे। हाँ, हो सकती है। 3 महीने वाला भी रहिथे का? हमर एकर ना रिपोर्ट कार्ड में पूरा लिखा है डेट के साथ, कब कब लगना चाहिए। है? हाँ। रोई तहन लगी ता। ते डॉक्टर तो बता ना, ऊपर मत करबे कि कितना सुना था। नहीं, वो ऐसे निहरा दिस ना, तो ज्यादा निहरे तले। अच्छा। बका जाथे ना। डर्रा गिस, ऐसे रोई तहन डर्रा गिस, ते लगिस भैया। डर जाथे ना, ऐसे हो जाथे, तनी डर रखे। डर में का सांस ना तेज हो जाथे। या। कृष्णा जी। सुते रहन दे दादा। और तो रही का सुते रही नहीं था दीदी। मत रोबे बेटी। ये। हाँ, नहीं है, नहीं है। दबा बस। नहीं है, हाँ, नहीं चुप, है, चुप। नहीं है, रानी, नहीं है। हाँ, ये बेटा। हाँ। वो मेरी बेटी। तो संगवारी हो, पहला वैक्सीन लग गे बेटू के, अउ उतना भी नहीं रोइचे, बाकी लइका मन तो भारी रोए, भारी रोए। मोला तो बड़ कल्लई लागत रहिसे। अउ एकर वीडियो बनावत रहे, एके ठो इंजेक्शन के लगा पाए, वीडियो बना पाए हो, तहान नहीं, मैं रोइस तहान ना नहीं बनाया। मम्मी धरे रहिसे। तो चलो मिलथन बाद में, थोड़ा बाद में। अब महूँ आराम कर लेथव, फिर व्लॉग बनाहूँ। तो संगवारी हो, कल एकर ना वैक्सीन लगिस हे, तहान मैं हा अउ व्लॉग नहीं बनाया, मतलब कि फर्स्ट वैक्सीन लगिस हे, तीन ठन लगिस ना, तो फिर रोए ले लग गे, फिर ना मैं हा ओकर पास चल दिया, मैं अउ वीडियो नहीं बनाया। फिर घर आए हन, तो घर में आके ये सोइस हे थोड़ा से, तहान एकर कंटिन्यू रोना, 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 मतलब हल्का से भी हिल जातिस ना वो ह, तो रोतिस नींद में, ऐसे टाइप से रहिस संगवारी हो। तो ना कल पूरा दिन भर, रात भर उहिच ला पकड़े में पूरा बीत गे, तहन मैं व्लॉग नहीं बनाया। अउ ना वो टिटनेस के, मतलब कि वो इंजेक्शन लगे रहिस ना, तीन ठो लगे रहिस हे, तो सब तीनों जगह ले दर्द करत रहिस होही, तेकर नाम से ना वो एकदम रोवत रहिस हे नोनी हा। तो फिर अउ व्लॉग नहीं बनाया ओकर नाम से, तो आज मैं ह बनावत हव संगवारी हो व्लॉग ला। आज ओकर दर्द कम हे ऐसे लगत हे, काबर कि बर्फ में ना सेकाई करे ल बोले रहिस हे, धूप में रख के सेकाई करबे ऐसे करके, तो करे रहे हव, तो थोड़ा से दर्द कम हे लगत हे। अउ बुखार भी आ गे रहिस हे इंजेक्शन के वजह से, तो ओकरो नाम से वो कैसे कैसे करत रहिस हे ना। अउ सब बच्चा मन वइसने करथे संगवारी हो, इतना रोए सब कोई, लइका मन अब्बड़ रोए, अब्बड़ रोए। अउ ये उतना नहीं रोइसे, लेकिन घर में रोइस हे, वइसने सब लइका मन रोइस हे। मैं कुछ हो गे का, ऐसे एक दूसरा करा फोन करके पूछे, तुम्हारा बच्चा इसने रोवत कि नहीं, ऐसे करके, तो हमरो बच्चा इसने रोवत हे किस, त थोड़ा ठीक लगिस हे। काबर कि पहला बार में समझ भी नहीं आवे ना कि का के वजह से रोवत हे, ऐसे टाइप से लइका मन बता भी नहीं सके ना, तेकर नाम से। तो खैर नॉर्मल रोवई रहिस हे वो इंजेक्शन के वजह से रहिस हे। अउ अभी ना, अभी दोपहर, मतलब कि दोपहर से शाम हो गे फिर से, तब मैं व्लॉग चालू करत हव। अउ संगवारी हो, अभी मोर सोन परी ह एती खेलत हे ना बेटू, मम्मा, मम्मा, एती खेलत हे बे। अउ एती मम्मी हे ना, सब्जी काटत हे, सब्जी बनाए बर अपन मन बर गोभी। गोभी शायद मोला तो नहीं खाना रहे ना माँ, गोभी नहीं खाना रहे मोला। अब खा, हाँ, अच्छा, अब खा सकथव संगवारी हो एदे। अउ खट्टा तो 3-4 महीना तक खाना ही नहीं रहे, तो खैर लालच भी नहीं है। यहाँ वो बनावा भी नहीं हो रहे से ती माँ, हाँ, लालच वालच आ जाही इसे कहिके तीन चार पांच बार बने होही, त नहीं बने। दू घा बने कहा, दू। ठीक है, ऐसे याद आवत रहिस मोला चार पांच घा बन गे ऐसे तैसे। अउ संगवारी हो, अभी ना मैं नैन्सी मन ला बुलाए हव, आवा, असकट लागत हे बैठे बर ऐसे कहिके। तो देखत हव कतना टाइम आही ओमन हा। तो संगवारी हो, अभी खात हव मैं ह पंजरी, अउ ये लास्ट हो गे आज। अब अउ बनवाए ले लगही मोला, अब बनवाहूँ तो बनवाहूँ, नहीं तो अइसना ड्राई फ्रूट्स मन ला खाहूँ। काबर कि ना वो फायदा करही संगवारी हो, 3 महीना तक तो खाना ही है मोला, तब जाके वो ह अउ अच्छा से असर करही, तब जाके बाद में कष्ट नहीं होय कमर उमर दर्द वाला। त ओकर नाम से मैं बहुत ज़्यादा कुछ कहीं मैं परहेज में हवं ये सब चीज़ ला लेके। बाकी झुकाव नहीं, आप मन के कमेंट भी आए रहिस हे झुकथस ते ऐसे कहिके, उतना नहीं झुकाव, जब जरूरत पड़थे ना कभी कभी तब बस झुक लेथव। अउ बिना झुके कैसे काम चलही संगवारी, बतावव आप मन ह, झुकच मत बोलहू त, है ना, मतलब कि समझो। नहीं झुकाव, बाकी बेफिजूल के नहीं झुकाव, जरूरत पड़ गे त। अब देखो, अब कोई कोई आ जाथे तो पाँव भी परे ले लग जाथे, है ना, तो अधिकतर कोशिश करत हव कि पैर से ऊपर में पाँव परो ऐसे करके, है ना, ऐसे थोड़ा हल्का झुक के। हाँ, माड़ी के ऐसे टाइप से। लेकिन कई कई झन के ला पड़े ल भी लग जाथे एकदम पैरेच के ला, तो वो सब चीज में झुके ल तो लगथे ना। अउ वही चीज ला नहीं झुकबे, कई झन करा ना पैर ला नहीं पड़बे झुक के, तो ऐसे कहिथे ऐसे वैसे ऐसे करके, है ना, तेकर नाम से चल छोड़ ऐसे कहिके पड़ लेथंव। बाकी ऐसे नहीं झुकंव मैं हा। वैसे भी मैं यहाँ कुछ काम भी नहीं करंव संगवारी हो, मोर माँ ना बिल्कुल भी काम नहीं करवावय, काबर कि मैं खुद यहाँ आराम करे बर आए हूँ ना, तेकर नाम से मोर करा कुछ भी काम नहीं करवावय। तो ये बहुत बढ़िया चीज़ हरे ना। और वैसे भी मैं आराम ही करे बर आए हूँ और ज़्यादा यहाँ है। तो चलो मिलथन थोड़ी देर बाद।